सखी बजरिया हलियोगे सैया के साथ घूमेला सखी बजरिया हलियोगे कौच बतैयो सखी पिया वाला में नैहर के लहबरावा मिली गे कौच बतैयो सखी पिया वाला में नैहर के लहबरावा मिली गे। कैसे पियावा घुमावे लेके गल गे कौन मन जहरा नीला भरावा के बातल गे कैसे पियावा घुमावे लेके गल गे कौन मन जहरा नीला भरावा के बातल गे बड़ी दिन बहद बतरानी मन पर गे कौची बतैयो सखी पिया वाला मेल नैहर के लहबरावा मिली गे कौची बतैयो सखी पिया वाला मेल नैहर के लहबरावा मिली गे। सखी राजेश के कैसे सुतैबे कुछ तो जब गोलू पियावा कौची हमें बतैबे गे मनवा हमर डरो है सखी राज के है कैसे सुतैबे गे कुछ तो जब गोलू पियावा कौची हमें बतैबे कमला नहकिंग भतरा कहर दलबे खे बतैयो सखी पिया वाला में नैहर के लहबरावा मिली गे कौची बतैयो सखी पिया वाला में